सोचे तो ॿियो कुझु आयो वञे बे किस्म जा तालीमी इदारा अदबी इदारा उस्ताद बुखारी के नाम कया वञनि पर ही सकाफ़त खाते वारा गुंगा अंधा बोड़ा आहिनि हिननि खे उन्हनि पुठो लुटका अदीबनि मां ज़िंदगी कान थी छुटे तो उहे उस्ताद बुखारी के उन्हनि खे अहिड़ा ई खपनि अॻे मेलनि जे रूप में हुआ थी दवा वरी गदा सागो आथर मटाया अथनि वरी ॿिया दिहाड़ा पिया मल्हाइनि उन सां मूं इहो नज़माग में पढ़ियो आहे पर दिलि थी चवे का शइ पुराणी न हूंदी आहे लालच जी लूंठ में अची आख़िर आगाम जी विया लालच जी लूंठ में अची आख़िर आगाम जी विया बोली लगन खाग में सस्ता विकाम जी विया लालच जी लूंठ में अची आख़िर अघाम जी विया बोली लगन खाग में सस्ता विकाम जी विया ज़िल्लत जी कोड़ कीअ में सजम समाए जी विया मेले जी धूड़ में घणा शाइर विञाए जी विया ज़िल्लत जी कोड़ कीअ में सजम समाए जी विया मेले जी धूड़ में घणा शाइर विञाए जी विया बहतर अहिड़ी बेज़मीर ज़िंदगी के साड़जे जा सच सां नथी जुड़े त शाइरी के साड़जे जा सिंध सां नथी जुड़े त शाइरी के साड़जे जमहूरियत जो रागा पर रागनी आ बेसुरी वैसा घाती कौम सां के दीन थी कारीगरी जमहूरियत जो रागा पर रागनी आ बेसुरी वैसा घाती कौम सां के दीन थी कारीगरी लांचुन वसीले लालची सब कुछ फड़ी वियो सामरी थी सिंध सड़े सिंध जे नीरोज चपते बांसरी थी सिंध सड़े सिंध जे नीरोज चपते बांसरी नीरो के साड़जे संदस बांसरी के साड़जे जा सच सां नथी जुड़े त शाइरी के साड़जे जा सिंध सां नथी जुड़े त शाइरी के साड़जे संहिंजे पिंडाल में दाख़िल थियुस तो दोस्तन चयो अॻे वारे पढ़ी आयो सिराइकी नज़म चयो ॿुधाइजो उन दोस्तनि इसार घणो कयो आहे बुखारी भूं ते दीते पुथर तारे दा पिया पाछा बुखारी भूं ते दीते पुथर तारे दा पिया पाछा असां चोजा जिन्हा को हा उहे सभु ऐथ थी उभरे बुखारी भूं ते दीते पुथर तारे दा पिया पाछा असां चोजा जिन्हा को हा उहे सभु ऐथ थी उभरे जमहूरियत बेस काला पा पिटे दी मुंह मथा रह गई जमहूरियत बेस काला पा पिटे दी मुंह मथा रह गई जे अपने मौत को मरदा इहो फितरी अमल है पर जनाजे नित मेरठ दे कुल्हे थक पए जे अपने मौत को मरदा इहो फितरी अमल है पर जनाजे नित मेरठ दे कुल्हे थक पए इथा नानी रिधर वाली ऐं खावण वाले हिंदो टे ये सभई बुराया मीरा पीरा जा वडेरा जा ये सभई बुराया मीरा पीरा जा वडेरा जा इना हर दौर दे विच हिंदू आए आमरा दे हथ इना हर दौर दे विच हिंदू आए आमरा दे हथ ये सारी उम्र रही सलामी लांग बूटा दे इना सारी उम्र रही ये सारी उम्र रही सलामी लांग बूटा दे ओ बुखारी ए दिल आखी इन्हां दे मुंह ते मारू मोटड़े लेकिन असा दे पैर विच पादर कदं है ऐं कदं कोनी असा दे पैर विच पादर कदं है ऐं कदं कोनी असा दे पैर विच पादर कदं है ऐं कदं कोनी तव्हांजी महिरबानी हक़ मौजूद।